ನನ್ನ ಹೆಸರು ಆಚಾರ್ಯ ನಾನು ಎಂಟನೆಯ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಓದುತ್ತಿದ್ದೇನೆ ನನ್ನ ಊರು ಪುಣೆ ನಾನಿವತ್ತು ಮುದ್ದುಸ್ವಾಮಿ ದೀಕ್ಷಿತರದ್ದು ರಾಗನಾಥ ದಾರಾದಿಯ ಸ್ವಾಮಿನಾಥ ಪರಿಪಾಲಯ ಕೃತಿಯನ್ನು ಹಾಡುತ್ತೇನೆ ಪರಿಪಾಲಯ ಸ್ವಾಮಿ ನಾ वल्लिष गुरुगुहादेवसेनेश स्वाम्यथ परिपालया शु मां स्वप्रकाश वल्लीष गुरुगुहादेवसेनेश स्वाम का भाय रहती निपुणचरण कामिता वितरण निपुणचरण काव्य नाटक लङ्कारभरण भूमि जाग्निवायुगनबोधरूपनि ध्यानन्द करण स मगमरि सनि स